ए चाचा भैंस मारा के पुलिस पकड़ के लेके चल गेल तू हो। पुलिस पकड़ के ले चल गए थी काहे ले रे? काहेला से हम का नहीं गेलियो, कुर्सिया पर बैठल दूर पारा ओने सैल तू गाड़ी में बैठा करके लेके चल। बापा हमर बेटवा के जानबूझ के फंसा दिल थुन गे माइया। हाल चाल ने रोवा है काहेला कहा नहीं है बाबू साहब के कि तू हमर बेटवा के जानबूझ के फंसाई नहीं तो पुलिस वाले पकड़ करके ले गेल तुम तलाश छुआ करके हम तो भाला बिगाड़ रही तो चल। हमर बेटवा के जहां मारपीट कैल थी तहां सीधे ओकर घरवा में आगिया लगा देबे। ई सब जानबूझ के हमर बेटवा के फंसा रहल तू है गे माइया। चाल चले ने पूछा नहीं आए और हमर ननका भाई घर पर पुलिस वाले थे रे दिनवा। नहीं चाचा ओकर घर पर ना गेल तू, डायरेक्ट ही आयल तू तोरे ही ओकरा पकड़ के लेके चल गेल। कहीं कैसे जीते बापा, ओकरे तो पेशल है। जानबूझ के हमर बेटवा के फंसा रहल है बापा, जानबूझ के फंसा रहल है। जानबूझ के फंसा रहे तो एखन के हम छोड़ देबे, जहां हमर बेटा कुछ होले तो एखन के हगनी से मुतनी बाहर कर देबे। तू देखिया ही ने करके ना कह दनियाल हो धनेसर भाई के ऐसा ऐसा घटना हो गलो भैया। हाँ ऐसा होलो तहने ओकरा फोन कर दिलियल हो, बहन के एकदम पागल कुटुम हो। कहा पैसा देता थी तो शादी करवे, नहीं देता थी तो शादी नहीं करवे, ऐसी खड़े जवाब दे। आए हो तो बैठल बैठल बढ़िया खेला